आज आंख नहीं होणा। और एक निर्धन बाबे री दादे भभूता सिद्ध री महिमा है। और सगळा ही भक्त बड़े भाव सुणिया कि बाबो निरंजन किसी प्रकार ई धरती रे माथे आवे है, कांई देखो, सोलंखिया री ढाणी धूणो चेतन कांई भभूति है जिकी म्यादल सिंह ने देवे है, और कांई भभूति हूँ भभूता सिद्ध प्रगटे। अरे, अरे। और भभूता सिद्ध री चौथी पीढ़ी रे मायने नखत बना अवतार दियो है सज्जनो। हाँ। दादे और पोते री जोड़ी है। जय हो। और चार कुंट रे मायने दादे भभूता सिद्ध और नखत बना रो नाम अजर और अमर है। जय हो। तो मारवाड़ री धरती रे मायने सोलंखिया री ढाणी और बाबो निरंजन कपिल मुनि रा दर्शन करने वास्ते आवे है कोलाई जी रा। धन हो। और कपिल मुनि है जिका 68 तीर्थ रा गुरु है। गुरु जी। और सगळा तीर्थ नहार आवे, कोलाई जी रा जित्ते नावण नहीं करे नी, जित्ते तीर्थ है नी, जिका ही कहे है, अधूरा रेवे। तो निरंजन बाबो कांई देखो, कपिल मुनि रा दर्शन करने वास्ते आवे। जय हो। और कांई भादवे रो महीनो, हाँ। कांई मगरे मगरे बाबो बेवता। आहा, भादवा लूं। और कांई देखो सोलंखिया री ढाणी आवे। जय हो। और कांई देखो बाबे री रचना बणे, कांई बातां वाह भाई, बण जावे। अरे जूनोड़ो रे जोगी जोगी, ये झर झर कंता। अरे जूनो रे जोगी बीरा, ओ झर झर कंता। अरे। अरे पेरण भगवोड़ा भेख जियो। अरे जूना रे जोगी झर झर कंता। अरे पेरण भगवा, अरे भेख जियो। अरे कंतरा सूं आयो तो दिसे। अरे परिचय भादवे मांडलिया। अरे मां चलियो रलिया मनोरे। बोलो भभूता सिद्ध दादे की, सिद्ध श्री नखत बना की। दिखण धरा सूं आयो जोगीसर उतर धरा ने जाय, चौमासे रो आयो जोगीसर भर भादरिये रो मास। जूना जोगी जर्जर कंथा पैरण भगवा भेख, सुन में जोगी रमता आया जण मादल करियो आदेश। आदेश। दिन बदी री टेम रे मायने सजना चिलको मिलको दिन होतो। और बाबो मारग मारग बेवता। डोंडी डोंडी। और सोलंखिया री ढाणी बीच में आवे, चिलको मिलको दिन हो। ऊंची ढीले माथे। और बाबे निरंजन पूछ्यो, भाई, ओ किसो गांव है? हाँ। कहो भाई, आ सोलंखिया री ढाणी बजे है। ढाणी, ढाणी। जय हो, जय हो पूना महाराज। ओड़ो ओड़े खुलो थई। कहो भाई, अठे एक मारे म्यादल नाम रो शिष्य है। चेलो। और बीरी ढाणी रो मार्ग किसो जाए भाई? हाँ, बताओ भाई। कहो भाई, वो मार्ग तो पादरो ही जाई। जाई थी। पण बाबा, बिरखा रो मौसम है, झड़ी लागोड़ी है, और मगरे री धरती है बाबा, कठी खाळे आगे बह ज्यो लागे। हाँ। पाणी रो बेंग है बाबा, पगां फुरती रह गया, और मेह अंधारी रात पड़े है। बाबे कहे, वाह भाई, रमता जोगी बेवता पाणी फूटरा लागे भाई। बिजली पड़का मारे है। जूना जोगी जर्जर कंथा, पैरण भगवा भेख, सुनवे जोगी रमता आया अर मादल करियो आदेश। जय हो। आप जिकी टेम मायने ढाणी में प्रवेश होए। हाँ, हाँ। बाबे निरंजन अलख जगाई। अलख निरंजन। जय हो, जय हो। अर कहो भाई, कोई माई बाई हुवे तो बारे आवे, आवड़े सासू री सार लेवे भाई। हाँ। कोई चा पाणी री पूछे। जय हो। अब सजनो माता भिड़कमल बहुता सिद्ध रा हाथ में गूणियो, खांदे नेजणो ले पणा अर गायां री दुआरी करने वास्ते बाड़े में जावे। अर अठीने बाबो जा ढाणी में अलख जगावे। जय हो। आवाज लगाई, बी टेम रे मायने गायां चमक चमक दौड़नी शुरू होगी। भिड़के। अर बबूता सिद्ध रा माता राम पाछल पोर कहे, बाबा, जे घड़ी आई रुक जावता तो थारे कोई बठिंडा आली गाड़ी थोड़ी चूके। जय हो। अरे बाबा, थोड़ी देर रुक जातो तो टोगड़ियां दूध चुंगा देती। चिलम पाणी कर लो। अर चरा देती, थाने चाय कर पा देती। जय हो। अर नहीं तो एड़ा फिरतोड़ा बाबा आवे जिको पेणो ना क्यों को पिए। धन हो। अब आधो दिन मायो होतो और आधो दिन बारे हो सजना। दुआरी री बेळा ही माताराम रे मुंडे हूँ वचन निकल गया। बाबे मन में विचार करियो और आगा पाछा आया, भाई आ ढाणी आपणे चेले री कोनी। जय हो। क्योंकि चेले री ढाणी होती तो गाळां थोड़ी पड़ती, आव आदर होतो। स्वागतम। पण अठे भाई आ का तो चेले ढाणी कोनी। अरे। और का अपन बतावण वाला कहीं वो ऊंधी बता दी। डुप्लीकेट मारे। गोरिया की कोनी हमें। बबूता सिद्ध रा माताराम पाछल फोर देख के, बाबा काई कुछ वचन केवे अर काई बातां। जय हो। अरे रात रे अंधारी बाबा, मारे गयो ना सूझे, सूझे। अरे, बिजली बड़ा उठो। अरे झीरे मीर बरस्या मरस्या में। यो बात है। मगर माता सीता दे की जय हो। गुरु निरंजन नाथ बाबे की जय हो। अब लिखे। अरे। जिकी टेम रे मांय बाबो ढाणी में प्रवेश होया, गायां चमक दौड़ी जण बबूता सिद्ध रा माताराम कह्यो, बाबा घड़ी आई तो रुक जावता। अर नी जण एड़ा फिरतोड़ा बाबा आवे जे क्यों ने पैणो ना क्यों को पिए नी के। आधो दिन मांय होतो और आधो दिन बारे हो, भगवान री बेला। और आ बेला आज भी हर आदमी ने लागू हुए, क्योंकि आ भगवान री बेला अटल है, जिकी टेम रे मांय भगवान हिरण्यकश्यप रो वध करियो। और हिरण्यकश्यप रो वरदान होतो कि भगवान मने मारण वास्ते और म्हारी मौत रो उपाय यानी जिको घणो होचणो पड़ी। हूँ ही कम कोनी, म्हारो तप ही तकड़ो ही है। तो वचन है म्हारा, वचनों अलग कोई मौत है नी तो हूँ मर सकूं, बाकी वचनों में बंध्योड़ा मौत है जिका तो थाने मार ही को सको नी के। जय हो। भगवान पूछ्यो, थारा वचन कांई है, बता तो खरी, कीं ठा तो पड़े डबा। तो कहे, एक तो दिन मरूं कोई रात मरूं, घाव मरूं कोई घोबे मरूं, घर में मरूं कोई बाहर मरूं, जय हो। और तप मरूं कोई ताप मरूं, शस्त्र मरूं कोई पाती मरूं, दिन मरूं कोई रात मरूं, और महीना मरूं कोई दिन मरूं। जय हो। ए इतना तो म्हारा है के। तेरोली महीनो। भगवान मन में विचार करियो, हगली बातों थे तो बेड़ा काबू कर ली। पण गोरिया की कोनी, हमें तो एकदम है नी राजी। क्या हमें राजी हूँ, ईरो अलग कोई मौत है तो मने दे दिया। टाइम टेबल नोट कर लो। तो सजनो, जय हो। भगवान हिरण्यकश्यप रो वध करने वास्ते नरसिंह अवतार धारण करियो। जय हो। जण मुंडो हो जको आगे शेर रो बणायो, पीठ ही जिकी नर री बणाई। नाम राख्यो नरसिंह अवतार। नरसिंह। हाँ, और नखां ऊं चीरपणो अर हिरण्यकश्यप ने खत्म करियो। एसो दुराचारी हो जिको राम रो नाम कांकड़ में को ठहरण देतो नी। लेकिन बी घरे भक्त पेला जेड़ो जन्म होयो सजनो। नारायण, नारायण। हिरण्यकश्यप रे घरे भला रे बुरा होत है, बिगड़ जाते हैं वंश। हिरण्यकुश रे पेला जण उग्रसेन रे कंस। कंस। यानी हिरण्यकश्यप हो जिको राम रो नाम तो कांकड़ माथे को ठहरण देतो नी, घर में तो बड़े कठूं आवे। लेकिन द्वारा गुरु मिलिया, क्योंकि एक दूसरे की संगत करिया बिना कुछ नहीं है। अरे। संगत करे है नी, जणी जा अपने कोई बात समझ में आवे। संगत सार अनेक फल। हाँ। तो जिकी टेम रे मांयने के भगवान री बेला कुछ वचन निकलिया। अरे बाबे कह्यो, भाई पेणो तो मने क्यों पी, पेणो तो थावड़ी जावड़ी औलाद ने पी के। जय हो। कह्यो बाबा, म्हारे तो औलाद है कोनी। लेणी देवो हो। अरे ओ पेणो तो थाने पी के। हाँ। कह्यो भाई औलाद ही होई पेणा ही पी, बातों हगले ही होई। बाकी धीरज राखणा पड़ी। नेचर फल मीठा होवे। बाकी ये वचन निकलिया नी। ए माई है नी, ए पाछा को मुड़े नी के। खाली को जा नी। भर सकता है घाव तलवार का, बोली का घाव भरे ना भरे। तलवार हूँ बज्युड़ो होवे नी तो माई चौपा देवे तो बैठो हो जावे, बाकी घाव भरोड़ो। लागी चोट काळजे कर। हाँ। और तो जिकी टेम रे मायने भगवान री बेला रा बचन निकलियोड़ा। अरे। और बाबे निरंजन मन में विचार करियो रे, हमें ईरा ढाणी में ठहरने रो फायदो की कोनी। घेर घालो। क्योंकि आव नहीं आदर नहीं, नहीं नैणों में नेव, उन घर मत ना जावियो, चाहे कंचन बरसे मेव। जय हो। आव आदर नहीं होनी, जठे जाणो नहीं चाहिए। हाँ। आव घणा रे आदर घणा रे घणो नैणों में नेह। स्वागत। उण घरों में भले जाविए भाई पत्थर बरसे मेह। मेह। आव घणो होवे, आदर घणो ही होवे, जठे तो सजनो जावे तो ही बीरो मान मनवार होवे। कारण कि जिस भजन में राम का नाम ना हो, उस भजन को गाना ना चाहिए। जिस जगह पर अपना मान ना हो, उस जगह पर जाना ना चाहिए। ना चाहिए। दगा किसी का सगा नहीं, चाहे अजमा के देख लो, बिना बुलाए आदर नहीं सजनो, चाहे जाके देख लो। देख लो। एकांत रे थैला ले राज नी, चीकने रोटे कोई को गाते नहीं। जय हो। एक दो दिन चूरमो कर खाते हैं, पछे के हवा भाई। हाँ। आओ रा थे मार कानी नागौर आले मेलो बोरी एक मिर्चा लावड़ी है। जय हो। थे जीमो और मैं जीमा। सिली चच। तो एकांत रो आवे नहीं, जण कवि लिखे कि दगा किसी का सगा नहीं, चाहे आजमा के देख लो, बिना बुलाए आदर नहीं, चाहे जाके देख लो। देख लो। तो बाबे मन में विचार करियो, ले भाई, हमें आपां अठूं हालनो ठीक है। ढबो, ढबो। औरत जात है, मूंडे में कुट वचन कह दिया और भळक ही कही तो कहे राजा जोगी अग्नि जळ ज्यांरी उल्टी रीत, डरचा रहीजो परशुराम जी, थे थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। जल जोगी जमराज अगन से अलबत डरना, भूल चूक महाराज भरोसो कदे न करना। करना। आंरो भरोसो कदे नहीं करनो चाहिए। जय हो। अब जिकी टेम रे मायने बाबो निरंजन कमंडळ झोळी उठा आपणा रवाना होया। जय हो। ढाणियां आळा कई भेळा होया के बाबा रात रात ठहरो, थारी सेवा करां। सत्संग करां। कहो बाबा सेवा करियोड़ी जैड़ी है के? सेवा तो कोई थोड़ी घणी फर्क है। हाँ। बाकी हूँ ज पगां फुरती राखूं, बाकी सेवा तो होड़ी ज पड़ी है के। लगभग। हाँ, गाळां तो काढ दिया, हमें सेवा में भळे कांई कमी है। जय हो। हूँ ई कोई पगां फुरती राखूं तो ई सेवा में बचूं, नहीं तो मुश्किल है। ऐसे लोग तैयार है। कमंडळ झोळी बाबे लिया बगल में, जोगी झपटियो जाय। रात अंधारी मारग नहीं सूझे, झिरमिर बरसे मेह। न्यादल जी सामी मिलिया, गोमंद लागे पांव। आज जोगीसर ढाणी पधारो, थारी सेवा करे नर नार। नर नार। मारे। अब जिकी टेम रे मायने बाबो रीसाण और जावता, बीजळी रे पड़ाके हूँ न्यादल सिंह जी सामी मिले है, मारग मारग बेवता ने। हुंडी चमके। Are कने आर पूछ्यो, बाबा, इतो कांई मोड़ो होतो, आपां री ढाणी रे मायने लारे रुक जावता। जय हो। निरंजन बाबा कहे, भाई, आपां री ढाणी केड़ी? के आपां री ढाणी आ मारग रे 2 किलोमीटर लारे के। स्वागत ऊपर ही। बा ढाणी आपां री? हाँ, आपां री। के ना भाई, बा ढाणी आपां री कोनी। हाँ। क्यां? के बठे भाई एक औरत ऊभी है, आवे नी जिके ने पैणा नाख पावे भाई। अग्नि भखे। और न्यादल आगो जा, हमें ई ढाणी में रहे नी जिके ने पैणो ही पी, हम ढाणी नहीं हालां भाई। ए वचन है। कहो बाबा, थे एक जणा हो, म्हे बाप बेटो दो हां, राजी खुशी हालो नी तो बढ़िया बात है, और नी जण खांदे माथे उठार ले जावांला। क्यां के दो तो माटी रा ही पूरा होवे है। तो बाबा म्हे बाप बेटो दो हां, थे एक जणा हो। बाबे मन में विचार करियो, बात हाची है। जय हो। जिद्दी आदमी है, हो सके उठार ही ले जा सके। अरे। तो पहली आने बचन बांधां। तो निरंजन बाबे बचन कह्या के भई दो चीज रो नेम पकड़ो। जण तो थाने ढाणी हालां, पाछा धूणो ही जचावां, सेवा ही चेतन करां। अरे। और नहीं जण न्यादल अठे हमें ढाणी में हालां, थे सेवा आदर करो कोनी। थे हिरदार लोग एक तो माया घात दूसरो खाख घात राखजो, हष्ट पकड़ा उठा थारा लकड़ा। हूँ भाई ओ चेतन ओड़ो धूणो कठी ने लिया फिरूं। झोळी झंडा लिए कठे फिरूं रे भाई। अरे वाह रे वाह, होळो हाचो बोलो। जय हो। जय हो। वाह भाई वाह, पूना महाराज किस्ता बोले, क्यां लहर आवे तो आने तो। आग भखे। हाँ। आग बटू के पवन भखे, भो भाई भो। अब उण जागे सजनो देखो, निरंजन बाबे ने मनापणा कह्यो, बाबा, ढाणी हालणो पड़ी, थारा बचन करोड़ा है। पागड़ी पोथ्यो करां। और थारे आगे ओ पागड़ी पोथ्या करां बाबा, है जिके ने माफी देवो, ढाणी हालो और पाछी थारी सेवा जचाओ के। हालण वाली कोई कहो। कह्यो भाई, हाल तो जाऊं, बाकी ये दो चीज रो नेम पकड़नो पड़ी। हाँ। जय हो, जय हो। ए 50 रुपया। हाँ। रोमेश्वर जी सारण भोमटसर निवासी। जय हो। आज नखत बना रे जागरण भेंट दिया, बना मनोकामना पूर्ण करे, संकट सब दूर करे, अनधन भंडार भरे। जय हो। बोले सिद्धराम सोलंकी महाराज की। जय हो, जय हो। रामेश्वर भाई तो बहुत पुराना आदमी है। पहला भगत है। पहला भगत है नखत बना रा। और ई गांव रे मायने, बांबरसर रे मायने, और पिथरासर धाम रा तो पक्का ही भगत है, बस। गंगा बहती ठाली भूली। रामेश्वर भाई म्हारे घरे, म्हारे बड़ा भाभी जी आ जिका ने परचो यो पिथरासर धाम रो कुंडा पंथी आलो हुणो ही होते, हिताराम जी पंचारी रो गावड़ो है। घणो ही किरायो माफ करियो। हाँ। बो परचो रामेश्वर भाई गाड़ी चलावता जिकी टेम री बात है, 7 मिनटां में। जोंगा। जोंगा गाड़ी पिथरासर धाम मुंजासर पहुंचाणी सजनो, 7 ही मिनट ओनली फॉर। जय हो। लेकिन बना री मेहर ही, वो कुंडा पंथी आलो परचो म्हारे गांव घर रो है, और सीताराम दादे रो गावड़ो है, सरूपोत रे मायने, जोधपुर कैस्टर मायने। जणी ये बात। बिरामण बीरा सुण ले नी काने, नखत कंवर परचो दियो भाईड़ा मुंजासर रे मोयने। मायने। ओ परचो पिथरासर धाम होड़ो है। और मैं खुद पिथरासर धाम रा 25 साल हूँ दादे रा और बना रा भक्त हूँ सर, 25 साल पुरानो परचो है वो। कांई केऊं संपत थाने, मूंगासर मायने। तो सरणा बाबे निरंजन ने मनापणा किसी प्रकार ढाणी में ले जावे है। अरे! और कांई ढाणी रे मायने धूणो चेतन करे है, बीं धूणे रे प्रताप हूं है भभूतियां बटे है सरणा। जय हो। बा भभूति निरंजन बाबे धूणे माथे बैठपणा तपस्या करी और 12 साल तांई समाधि लगाई। 12 साल तक म्यादल सिंह जी और गोमल सिंह जी बाप बेटा तन मन हूं सेवा करी। धन हो। 12 साल तक तन मन हूं सेवा करी। 12 साल हूं बाबो प्रसन्न होया। मुकुटधारी। पूछ्यो म्यादल, हमें बता थारी मन री बात। कांई इच्छा है? के बाबा मने तो इच्छा कांई केवां। मनाय जोगी ने ढाणी लाया, धूणो लगायो बिचे गवाड़, 12-12 बरस तपियो जोगीसर, तपियो छठ 12 मास। निरंजन। हां, जठे खोदायो बाबे नीवड़ो और गहरी लगाई ऊंडी नींव, मगरियो रळियावणो जठे सिद्ध भभूते री ढाणी। हां। ओम नमः शिवाय। अब जिके टेम रे मायने म्यादल सिंह जी मन में विचार करियो, बाबा 12 साल हूं थे अठे भक्ति करो हो, और म्हारे बेटो एक ही गोमंद है, 50 साल री औषधि आगी बाबा, संतान है कोनी, निपूतरा है जिकां रा लोग दर्शन ही मोड़ा करना चावे। मैणी मेटो। और ओ मैणो है जिको बाबा थे मेट सको, बाकी हरेक हूं पार पड़े कोनी। क्यांकि बेटो देवे तो कोई साधु संत देवे, काळजे काढ्योड़ो और धूणे री तपस्या करोड़ो। बेटो कोई पारले जी बिस्कुट कोनी जो उठायो और दीनो और चाल म्हारा भाई। कह्यो बाबा आज 12 साल तांई थे तपिया और 12 साल तांई म्हां थारी सेवा करी है बाप बेटा तन मन। होवे जण तो बाबा भलो कर दो, नी जण वा म्हे म्हारी खांचां ओढां के बाबा। तो बाबे ने दया आ जावे। दया होणी चाहिए मन में। और दया मन में होणी चाहिए। दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। जिके घट रे मायने दया होई नी, जिके हूं धर्म होई। पाप। और अहंकार और घमंड होई, बीरे हाथ हूं कदी पुण्य को होवे नी सजना। हां, पापी मरे ना पुण्य करे, करे न और करने दे, जैसे अड़वा खेत कार खावे न खावण देत। देत। तो बाबो निरंजन राजी होपणा सजनो के म्यादल आ भभूति है। म्यादल करिया हेत। म्यादल जी अरज गुजारी, सुण स्वामी फरियाद, पहले जलम रा कोई पाप करियोड़ा बाबा करणी रो भेद बताय। के बाबा कोई इच्छा पूर्ति हुवे तो बिल जरूर कोई मेहर करो। अर ओ मैणो है जिको मांगो बाबा। अरे। अरे ले रे भभूति दीनी रे जोगीसर। अरे बाबा, हो दे दी म्यादल जी रे। अरे ले रे भभूति रे, दीनी रे जोगीसर। अरे दे दी रे म्यादल जी रे, बाबा याद रे। अरे। सीता दे की। जय हो। ले भभूति दीनी जोगीसर, दे दी म्यादल सिंह रे हाथ। जीवणे हाथ में। के ले म्यादल, आ भभूति है भाई। हाँ, हाँ। अर म्हे हां साधु संत। पकड़। म्हारे कने का तो कमंडल में जळ है, का धूणे रे मांयने भभूति है भाई। भभूति ने नेम और कीरी लेई है। अर बिल जरूरी थी भभूति हूं थारे वंश रो उजागर होई। चमत्कार करी। अर भभूति हूं भभूता सिद्ध प्रगटेला, चार कूंट रे मांयने भभूते रो नाम सजनो अजर और अमर होवेला। जय हो। पहलो पोतो भभूतो होसी। केवो भाई, पहलो पोतो वेला और भभूतो नाम वेला। जय हो। कुळ में अमर नाम करेला। जय हो। और वो पोतो है नी जिको म्हारी सेवा रे मांयने दे दी। हाँ। जिको ढाणी में धराई जण पैणो पीजे, क्योंकि मां रे मुंडे में वचन होयोड़ा है। खाली को जा नी। बे खाली नहीं जावेला। आ बात तने पहली केवूं। जय हो, नोट। नहीं तो पछे केला पहली देवे रे पछे मारे है। ओ तो है जो सेवा में दे दी, मां रे मुंडे में वचन होयोड़ा है। ढाणी में रेवेला तो पैणो नाख पिएला। जय हो। और बाबे रे धूणे मां चाढ़ देला तो धरती ऊपर पैणे नाख ने रमावतो रेवेला। बाली बोंगो कोनी। केयो बाबा, हगळी माया थारी है। जय हो। थे ही देवण आला हो, थे ही लेवण आला हो, पण एक रो तो कांई देवो पछे। रजिस्ट्रेशन कर दो। बाबा ढाणी में आयो हो जण पछे। थोड़ी आवाज खोलो माइक में। अर ढाणी में आया हो जण बाबा कीं कीं बचन ही देवो जण पछे देवो चार पांच, देखो नेड़े नेड़े खेतां आला ने, ढाणी आला ने ठा पड़ जावे। आराम हो जावे। के ई ढाणी मांयने हम छोटो टाबर है के? हाँ। एक ने हम बाबा किसे ने छोटो कां और के ने मोटो कां। केयो म्यादल, दिल जरूर थारी मन री इच्छा पूर्ति होई, म्हारे एक बुढ़ापो आ गयो और म्हारे धूणे में चेले री जरूरत है। काम हुगनो है। हम हाजो हुरे ले जा, धूणे माथे कोई को चाढ़े नी। जय हो। 18-20 वर्ष रो बेटो वे नी। अबियाळ। जण गुजरात वाली गाड़ी चाढ़े के बेटा फुर्ती राख, कमाया राख, रिपिया लाया राख। बाबे ने कोई को चाढ़े, बाबे ने चाढ़ी लूलो, लंगड़ो, निया पंगड़ियो। जिला खारज होय जिकन के लाओ बाबा, इने चेलो बणा लो, चेलो बणा लो। बाबो के इने चेलो बणा लो तो इने पाणी लोटो आलो हूँ ही पाऊं के। डायनामो करंट को काटे। हाँ। अब टेम रे मायने सजनो। जय हो। वचन दीना। पहलो पोतो भभूतो होसी नरपत शेर सिंह वीर। वीर। चौथी बहन सिणगारा जलमी, तू मन में राखी बड़ो धीर। धीर। ले भाई, आ भभूति ते 12 साल हो गया म्हारी सेवा करी है। हाँ। और तन मन हूँ सेवा करी है, थारी सेवा हूँ प्रसन्न होयो भाई। जय हो। ई भभूति हूँ भभूतो वेला रे वंश रो उजागर वेला। हालो, हाली। चार कूंट रे मायने सोलंकी परिवार रो अजर और अमर नाम वेला। जय हो। भभूते रे नाम रा जय जयकारा वेला भाई। बंजड़ भूमि वेला बठे मेला लागेला। जय हो। तो बंजड़ काली नाडिया बहुत बड़ी होती सदा। पेवणिया ना के नी जगह अठी ही रेवता हगळा। अठे हरू होता आगे गांव में जावता। 7 कोस री पड़ी है कांकड़। 7 कोस री कांकड़ है, अभी कांकड़ रे मायने। और भभूता सिद्ध रो आज भी बठे स्थान बण्योड़ो है। सजना भादर मायने इतनी भीड़ लागे है, बाकी क्यारी बिच्छू रो कांटो को लागे नी। जय हो। इतनी दादे री कला है। इंजेक्शन सभी है। पण बांडी पड़ बिच्छू गोई रा खावड़ा बचावे, वो तो है मुनाफो, लेकिन घर रे मायने गिरे गोचर दुख दुबजिया, पीड़ बीमारी, वास्तु शास्त्र में काम भूत फतूर। जय हो। तन मन हूँ आ भभूति लेवे तो यूं बळे। 36 रोग कटे। 36 रोग कटे, वाह, वाह। ले ले जगह रोग कटे। न्यादा सिंह जी सजनो बा भभूति लेपणा और ढाणी में देर आवे, पाछा आवता जल सेवा लेर आवे, जिते बाए बाबे री माया तो बठूं आलोप होगी। धूणो पड़ियो, चीपटा पड़िया, खड़ाऊ पड़िया, आसन पड़िया, लेकिन बाबे री माया बठूं सजना आलोप होगी। बाबा किधर है? क्योंकि सरवर तरवर संत जन चौथा बरसे मेह, परमार्थ रे कारण संत चारूं धारे देह। भगवान ने कोई न कोई रूप रे मायने आणो पड़े सदा। हाँ, हाँ। तो भगवो भेख धारण कर पणा बाबो निरंजन आया, सोलंकिया ढाणी में 12 साल तपस्या करी, धूणो चेतन करियो, धूणे री भभूति म्यादल सिंह ने दीनी, भभूति हूँ भभूता सिद्ध। विक्रम संवत 1911 भादवा सुदी आ अणचौदस आवे आगे, 5-4 दिन रह्या हमें। ई चौदस रे दिन भभूता सिद्ध जी महाराज रो जन्म होड़ो है सोलंकी परिवार ने और भरत नक्षत्र रे मायने। जय हो। दादे भभूता सिद्ध रा जन्म होड़ा है सजना। हाँ। तो आज भभूता सिद्ध रो मेलो है जको काली नाडी चारण वाला भरीजे, कारण के जन्म है जको तो सोलंकिया री ढाणी रो है। चारण वाले हो तो भभूता सिद्ध रो नानाणो। जय हो। ओहो। जणे पहली टेम रे मायने आज भी भाणे जार बसिया करे गांव रे मायने। हाँ, हाँ। बहुता सिद्ध जा अपणा नोनोने बसियोड़ा होता जणो चारण आलो गांव भिड़क मला रे। बजण लाग गयो। वाह रे राजे। जद के जन्म लियो सिद्ध सोलखिया री ढाणी, चारण वालो बजियो गांव। जन्म पुत्री गाय सुणाई री सुणज्यो नर और नार। खेमदास कामड़ जस गावे दादा भगवे री लजिया राख। खेमदास जी कामड़ है, देहात रे कने मोडियो गांव है। बाबे रा रिखिया जात रा मेघवाळ सिंध रे मायने मजूरी करने वास्ते गेवड़ा होता। हाँ, हाँ। और दादे अब क्यों बारे काढ़िया, जद आज दादे री जन्म पुत्री है जी खेमदास जी कामड़ री बणावड़ी है। आधार कार्ड बण गयो। चांदनी चौदस भगवान अनंत भगवान रो दिन। जय हो। बहुता सिद्ध माता भिड़कमल रे ओदर रे मायने जन्म लेवे। भगवान ही। और इसी प्रकार देखो, हरखा कोडा होवे और काई बातां बण जावे देखो। जय हो। अरे चांदनी चौदस रो बालुड़े जन्म लियो बीरा। सरकार। अरे बीरा बाजार सोवनिया था। ये भाई जियो। सिद्ध महाराज की, गुरु निरंजन नाथ बाबे की। चांदनी चौदस रा कंवर जन्मिया अर बाज्या सोहन थाळ। हाँ। सोने री कटारी नाळो मोड़ियो जद कोरे कुंडां सिनान। निर्मल नीर गंगा जळ जैड़ो, दादा धणी बेगो आय। भभूता सिद्ध दादे रो जन्म होयो। भुआसा मन में विचार करियो रे धिन घड़ी धिन भाग। अर आज कंवर सा रो जन्म है, जण पहली रीति रिवाज होया करती सजनों, पहली बड़ा बोलता, बड़ा पैरता और बड़ा ही जीमता। जीमता जण कुटुंब परिवार भेळा होता और सगळा एक थाळी रे मांयने जीम्या करता। प्रेम हो। और हमें ओछा ही तो बोले है, और ओछा ही पैरे, और ऊभा ऊभा ही जीमे। ओ कांई है को बम्पर, वाह रे बम्पर, एक डोला हाचा करिया भाईड़ा थे। साईं के पहली बडेरा आदमी आणी जिका पाखळे मांयने पग री खोल हाथ धोर पछे घर में बड़ता बूढ़िया जिका। अने आजकल थोड़े दिन रे मांयने एड़ा होया जिको जूता पहरियो तो रसोई में जावे है और हाथ तो भिड़े धोणा ही कठे है। मर्यादा तोड़। पहली हाथ धोया कोनी जणा हमें लोग के रगड़ रगड़ हाबण ऊं धोवो हाथ के। जय हो। और मरो परिया के केवूं, हाथ ना मिलाए ना के, मिलाव जैड़ा होई कोनी। यार भळे भी सैनिटाइजर है बी ऊं भळे धोवे। पाणी पीऊं। के हावळ धोवो ही नहीं। जे अगर यूं रहता पहले यूं तो तूंबड़ा जाता क्यों? जे पहली हावळ हुदरियोड़ा होता नी, तो अणा नौबत को आवती नी भक्तों। एक गांव नी, एक आदमी नी, एक जात नी, एक शहर नी, एक देश नी, पूरे देश रे मायने हमें कुएं रे मायने भोंग पड़ जावे। लॉकडाउन। कहने के थारे नशो हलो करोड़ो पिए जी कोई कूदणो हरू हो जावे रे वाह। क्यों बस कुओ ही भोंग रो ही है। भंग में रंग। हाँ। भर मोतियां रो थाळ बुआजी घर खाती है जाय, घर देनी खाती रा बेटा पींगो पालणो, थारा सिद्ध झूले पालणे रे। सुण लो खाती जी। माय। अब बुआ सा राजी होपणा कंवर सा रे वास्ते पालणो घड़ावण वास्ते जावे। जय हो। दादर पोर पपैया मांड एड़े छेड़े बेल। कोयलां झिंगोर करे। अर पिछुआं रो जोड़ो, सरफां रो जोड़ो। भळे कांई है पुना महाराज। डूंगी। भूरी भैंफोड़ी। पूना महाराज जो म्हारे पुराना कलाकार है और म्हारे हगळा उम्र में बड़ा है। जय हो, 50। हाँ। पूना महाराज 50 में गया। जय हो। 50 लगे। हाँ, भर मोतियां रो थाळ बुआजी घर जोशी रे जाय, देखो नी जूनोड़ा जोशी थारा पाछो वेद। चेसिस नंबर देवो। पुराण कुण घड़ी में बाळक जन्म लियो, ईरो कांई धरावां नाम। हाँ, हाँ। बुआ सा दादे ने जार पूछ्यो, दादे मन में विचार करियो, धिन घड़ी, धिन भाग। हनुमान कुर। ई न रावळे भळे टीपणो खोलावण आया है। जय हो। दादे री आस मिट गई भाई, हमारे तो कोई टाबर होवे न, कोई ब्याव बधाणा होवे न, कोई आपां ने आणो पड़े। धन हो। लेकिन सजनों, कलयुग रे मायने भगवान है नी जी, वो भगत री मन इच्छा पूर्ति करे। करे। विश्वास हो। विश्वास होवे जण, विश्वास होवे जण भगवान पत्थर री मूर्ति रे मायने प्रवेश होवे सजनों। देख लो ताराचंद जी, आ बात है, पत्थर में ही भगवान है। अब कहे सूरज पुजाय कर सिद्धां ने बधाया, मालण लाई फूल माळ, निर्मल नीर गंगा जळ जैड़ो, दादा धणी बेगो। विश्वास करो। 5 बरस रा होया सिद्ध राजा, माताजी गोद रमाय, 10 बरस रा होया सिद्ध राजा जण गेंद खेलण ने जाय, 18 बरस रा होया सिद्ध राजा जण एवड़ चरावण जाय। दड़ी ने दोटो। सोवन चुटियो सिद्धां रे हाथ में, बेवे साइणा रे साथ। जय हो। निर्मल नीर गंगा जळ जैड़ो, दादा धणी बेगो आय। भभूता सिद्ध जी महाराज, हाँ। विक्रम संवत 1911 भादवा सुदी अणचौदस रे दिन जन्म लीनो सजना भगवान रे बेड़ा रे मायने। जय हो। माता भिड़कमल, पिता गोमन सिंह जी, दादो न्यादल सिंह जी। जय हो। गुरु निरंजन निराकार, कुलदेवी खीमल माता अग्नि वंश रे माय। जय हो। भभूता सिद्ध जी महाराज रो जन्म लियो है, तो देखो घर रे मायने कैसी खुशियां मनावे है और कांई दादे रा गुण गावे है, कांई खेमदास जी किशन बजावे बंसी। हाँ, दादे री महिमा गावे और कांई बातां बणे। जय हो। अरे सिंध माई श्याये, अरे करी सिद्ध राजा। अरे सेंदे रे हो यार हजूर रे। बोलो भभूता सिद्ध महाराज की। आधी हाल जोत हुवे जित्ते ठहरिया भलो, जाया मती ना। हाँ, हिम्मत करो। हाँ, हिम्मत राखो। ठा है बे चौमासो है धरती रे मायने। पण जागण ही हमारे चौमासा हाल तांई है, 6 महीना रे मायने कोई जागण कणी मणी। कठे हो जागण, घर बैठा ही हेली मारी है, आयोड़े संतां री लीजे वारणा, घर बैठा ही गावा। लॉकडाउन रे मायने हमें कई थोड़ो घणो भगतां रा दर्शन होण लागा है, दादे री और बन्ना री कृपा हूँ। सिंध माई स्याय करी सिद्ध राजा सेंधे होया हजूर। खेमदास कामड़ जस गावे दादा हूँ थारे नित रो मजूर। निर्मल नीर गंगा जल जैड़ो दादा धणी बेगो आय। इसी प्रकार भभूता सिद्ध जन्म लियो सदना सोलंखिया री ढाणी रे मायने। बोलो धूणे रे श्याम की। जय हो। और सही करो भाई थोड़ो सो, पछे एक पर्चो है।